मोर मैगर मैया हे लड़कन के भुजा गुदा ना समझेउ, मोर मैगर मैया हे लड़कन के भुजा गुदा ना समझेउ, मै हाथ पसार के देहटू सुरिन के खुदा ना समझेउ। कबू मिलप कबू बिछोड़ हुइबी, कबू मिलप कबू बिछोड़ हुइबी, मैया जिन मारेउ, प्यारी मोर देहल मैया हे आसक बुंदा ना समझेउ, मै हाथ पसार के देहतू सुरिन के खुदा ना समझेउ, मोर मैगर मैया हे लर्गन के भुजा गुदा ना समझेउ। जय गुरु बाबा। कबिला सुन्तीबती जंगरार साहित्यिक बखरी सिटपादित थारू भाषक साहित्यिक कार्यक्रम लोहारल मन मै कार्यक्रम प्रस्तुता सेवेन्द्र कुसुमिया, उत्पादन संगरेन राम पछलैयन रागियो राजु चौधरी आसकली। वसका कबिला मै आज अपनौकनका फेसबुक से सभार कैका गजल मुक्तक भावना लेकायल बटु। वसका कबिला यी श्रृंखलामा मै अपना हुकनका यी मैगर हमार कार्यक्रम लोहारल मनमा पौना लेका पहिला आउ त यी हप्ता मै पौना लेका न्याय लुटु और श्रृंखलामा मै अवश्य पौना लेका ऐने बाटु। त कबिला कार्यक्रम बरैन से आगा ओनादारी दर्पण कुसुमिया ओ सोमती थारूका स्वरमा शब्द तेतराम चौधरीजीका। अरे रे कबू कबू, अरे रे कबू कबू लागत ऐसिन उठा लियो मैं कानू तुही। अरे रे कबू कबू लागत ऐसिन उठा लियो टुकानू मही। तू चंपन बगिया में फूलल फुलरिया जैसिन, तू चंपन बगिया में फूलल फुलिया जैसिन, तू फूलल बगिया में झूलल जोगनिया जैसिन। अरे रे कबू कबू, अरे रे कबू कबू लागत ऐसिन उठा लो टुकानू मही। तोहर मिलल जीव देखे करनु बयान, देखनु आँखी में कजरा सुगर नयन। तोहर मिलल जीव देखे करनु बयान, देखनु आँखी में कजरा सुगर नयन। जब भरल जो बनवा मै हुइनु सयान, जब भरल जो बनवा मै हुइनु सयान, नैठो डगरी में छैलन के मोरे वर ध्यान। अरे रे कबू कबू, अरे रे कबू कबू लागत ऐसिन उठा लो टुकानो महिन। सरका के मरलो आँखी के साथ, तब हिलल धक दूर जागल ई मन में प्यार। जब तू भाऊ सरका के मरलो आँखी के साथ, तब हिलल धक दूर जागल ई मन में प्यार। मैया लगाखा धोखा देना चलन बा मैयम, मैया लगाखा धोखा देना चलन बा मैयम, ह्यारे बेर सुग्घर देख पन्ना गलन बा मैयम। सांस्कृतिक पन्ना पल्टाख हेर्बो त, स्मृतिक पन्ना पल्टाख हेर्बो त, चिच्याख रोइनी सेक्ना जलन बा मैयम, ह्यारे बेर सुग्घर देख पर्ना गलन बा मैयम, मैया लगाखा धोखा देना चलन बा मैयम। कबिला पक्कै फे मैगर मार्मिक मुक्तको ठेलरुमै शिशिर प्रियसी तर्पण तुलसीपुर 20 र डाङ्का साहित्यिक स्रष्टा। दुनियन से जित्न त तुहिन से हर्नु बाजी, दुनियन से जित्न त तुहिन से हर्नु बाजी, आपन मन भरेलो त कलो यस्ता बाजी। छुतिम लौला लौली बनल सकनी हो, छुतिम लौला लौली बनल सकनी हो, यहाँ चाहल था जिन्दगी भरिक राजी, आपन मन भरेलो त कलो यस्ता बाजी, दुनियन से जित्न त तुहिन से हर्नु बाजी। कबिला पकफी मैगर मार्मिक मुक्त कुठेलरो मै रमेश चौधरी, श्री गाउँ 2 बागर दाङ, नेपालका सठिक श्रेष्ठजीका। तुहार ओठेक मुस्कान बनेक पाउ मै छैली, तुहार ओठेक मुस्कान बनेक पाउ मै छैली, तुहार खुसीक बिहान बनेक पाउ मै छैली। जिन्दगी भर सद्द सँगे रहेक पैना, जिन्दगी भर सद्द सँगे रहेक पैना, तुहार दिलक एक जहान बनेक पाउ मै छैली, तुहार खुसीक बिहान बनेक पाउ मै छैली, तुहार ओठेक मुस्कान बनेक पाउ मै छैली। कब्बो निमेट्ना जोन्यास चम्कतिरना, कब्बो निमेट्ना जोन्यास चम्कतिरना, सच्चा मैयक चिहान बनेक पाउ मै छैली, तुहार खुसीक बिहान बने पाउ मै छैली, तुहार ओठेक मुस्कान बने पाउ मै छैली। मैयक निर्मल निश्चल जलमा डुबुल्की मार्ना, मैयक निर्मल निश्चल जलमा डुबुल्की मार्ना, प्रख्यात घटुवाक लहान बनेक पाउ मै छैली, तुहार खुसीक बिहान बनेक पाउ मै छैली, तुहार ओठेक मुस्कान बनेक पाउ मै छैली। कबिला पकैफे मैगर गजल उठेल रहूं, मार्मिक गजल रह मगरा गाडी 5 एक तर्कापुर बर्दिया का साहित्यिक संस्था शेर बहादुर चौधरीजी का असका गजल मकटला मैयक निर्मल निश्चल जलमा डुबुल्की मर्ना कहका प्रख्यात घटक लहान बनेक पाउ मै छैली कहका असका कटला जिन्दगी भर सद्दा संगेक रहेक पैना कहका तुहार तिलक एक ठोकेका जहान फे बने पाउ कहका परिवार बने पाउ कहका असका गजल मार्फत कटला शेर बहादुर चौधरीजी। पकाने में झुमका, हाय कोठे में लाली पकाने में झुमका, मर्न तो मर्थो छैली पर जोर से तुमका, मर्न तो मर्थो छैली पर जोर से तुमका। माथे में टीका बाकी में चश्मा, हाय माथे में टीका बाकी में चश्मा, देखो ना देखो दिल मरबो मैं ठुमका, देखो ना देखो दिल मरबो मैं ठुमका। परैया के ताल, अरे परैया के ताल, तू ही मोर छैला तू नंबर 1 माल, तू ही मोर छैली तू नंबर 1 माल। पाछे लागे दुनिया, जब तू सेंडिल घुमेको तोर पाछे भागे दुनिया, जब तू रोड में निकल्थो तोर पाछे लागे दुनिया, जब तू सेंडिल घुमेको तोर पाछे भागे दुनिया। कनेक्सन जुरटा, कनेक्सन जुरटा, कनेक्सन जुरटा, कनेक्सन जुरटा। कोठे में लाली बकाने में झुमका हो, जब मैं फील्ड में निकल छूं तो ठरके लागत दुनिया, Connection जुरता, कनेक्शन जुरता। माथे में टीका बाँखी में चश्मा, हाय माथे में टीका बाँखी में चश्मा। देखो ना देखो दिल मरबो मैं ठुमका, देखो ना देखो दिल मरबो मैं ठुमका। पोथे में लाली बकाने में झुमका। कबिला ही मैगर गीत पाछा फेन्से स्वागत बा। कबिला मै फेन्से एक ठो मुक्तक उठाइ जैती बाटु। विजय डंगाली टीकाराम चौधरी त्रिपुर 5 साघु डाङ नेपाल हाल मलेसिया खलबाट वहाँको मुक्तक मै असिकाग बढाइ जैती बाटु। कठ्याक बैठना परदेश आप छोड्न मन बा, कठ्याक बैठना परदेश आप छोड्न मन बा, कठ्याक बैठना एक्ला घरबार चोर्न मन बा, कठ्याक दिन से मनक बाट मन भित्तर, कठ्याक दिन से मनक बाट मन भित्तर, ढर्ना हो यह ऐना फागुनमा दिउली फोर्ना मन बा, कठ्याक बैठना परदेश आप छोड्न मन बा, कठ्याक बैठना एक्ला घरबार जोड्न मन बा। कबिला पकैफे मैगर मुक्त कुठेलु मै विजय डंगाली टीकाराम चौधरी त्रिपुर 5 चाकु डाङ नेपाल हाल मलेसियाका साहित्यिक स्रष्टा। माथ सेन्दुर खै काका कैक गैल, माथ सेन्दुर खै काका कैक गैल, हाथक लारीमा ऊ चुरिया रहिक गैल, बार बार खेल खेलाका समय जितल, बार बार खेल खेलाका समय जितल, उज्जर लुग्रा हुक आँस बहिक गैल, हाथक लारीमा ऊ चुरिया रहिक गैल, माथ सेन्दुर खै काका कैक गैल, जितिम जरायल समाजक संस्कारले, जितिम जरायल समाजक संस्कारले, ह्यारका दुःख अंगार आज दहिक गैल, हाथक लारीमा ऊ चुरिया रहिक गैल, माथा सेन्दुर खै काका कैक गैल, स्रष्टा सप्ता श्रृंगार कबु कर निमिल्ना होइलो, सप्ता श्रृंगार कबु कर निमिल्ना होइलो, लाल गुरिया फे हर च्वाट सहिक गैल, माथा सेन्दुर खै काका कैक गैल। कैका सग मैगर गजल उठेल रुमै साहित्यिक स्रष्टा ठाकुर अकेला मनाव आथ लौरंगा बर्दिएका साहित्यिक स्रष्टा मैगर मार्मिक गजल उठेल रुमै ठाकुर अकेला जी, नारी वेदना भरल गजल रह, कबिला एकल नारी हन जेहोस, गजल मार्फत एकल नारी नक, बारेमा गजल मार्फत कटेल ठाकुर अकेला जी। कब ढक सहेपरी असिन अत्याचार ए संघारी, कब ढक सहेपरी असिन अत्याचार ए संघारी, हमार आँखी सामुन्ने कर्ती बतै बलात्कार ए संघारी, जसिन कानून अहिले से फेन पैसामा बिक्तिबा, जसिन कानून अहिले से फेन पैसामा बिक्तिबा, उहे मारे देश के नारी मन्ती बतै हार ए संघारी, हमार आँखी सामुन्ने कर्ती बतै बलात्कार ए संघारी, कब ढक सहे परी असिन अत्याचार ए संघारी, डगरेक अनाथ लर्कन के मुहेमा फेन उहे बात, डगरेक अनाथ लर्कन के मुहेमा फेन उहे बात, चहल अब एकठो नेता समझदार ए संघारी, हमार आँखी सामुन्ने कर्ती बातै बलात्कार ए संघारी, कब तक सहे परी असिन अत्याचार ए संघारी, हेर्नासम हेर सेक्ली खौवा डारी नेटन के चाल, हेर्नासम हेर सेक्ली खौवा डारी नेटन के चाल, मिल की खोजी आपन हक अधिकार ए संघारी, हमार आँखी सामुन्ने कर्ती बातै बलात्कार ए संघारी, कब तक सहे परी असिन अत्याचार ए संघारी, देश कौन स्थितिमा जैती सुनो सब परदेशी हुआ, देश कौन स्थितिमा जैती सुनो सब परदेशी हुआ, अब घुम के आऊ आपन घरबार ए संघारी, हमार आँखी सामुन्ने कर्ती बातै बलात्कार ए संघारी, कब तक सहे परी असिन अत्याचार ए संघारी। कबिला पकैफे मैगर चेतनामूलक गजल उठेल रुमै साहित्यिक संस्था तेत राम चौधरी मगरा गाडी 5 सोनपुर बर्दियाका साहित्यिक संस्था। संसार। लौ लौ नेपाल हो, नेपाली जना वीर केतना झन उच्च हुई हिमाल हो। नेपाली जना वीर केतना झन उच्च हुई हिमाल हो। बरसौँ से पिछड़ल बतिरल हुई हाम्रा थारू का जात हो। थारू नकहक छिनिया हुनकन नै छोरी हाम्रा त आब हो। थारू नकहक छिनिया हुनकन नै छोरी हाम्रा त आब हो। ऐ हो गरिब के संसार नै नेपाल हो। ऐ हो गरिब के संसार बनाइ नेपाल हो। हिमाल पहाड तराई मधेस हुई हाम्रा सब नेपाली हो। हिमाल पहाड तराई मधेस हुई हाम्रा सब नेपाली हो। झोपडीमा बैठाली हो। धान फरैली गहुँ फरैली खैली त लात हो बात हो। धान फरैली गहुँ फरैली खैली त लात हो बात हो। ऐ हो गरिब के संसार बनाइ नेपाल हो। ऐ हो गरिब के संसार बनाइ नेपाल हो। एकरी जुटा होका बचाई राष्ट्रिय टाह बचाली हो। एकरी जुटा होका बचाई राष्ट्रिय टाह बचाली हो। कबिला भर्खर रेडियो खल्लहिबी कलसे अपनखरा सुन्टीबाटी जंगरा साहित्यिक बखरी सेटबाडी थारू भाषक साहित्यिक कार्यक्रम लुआरलमन ओ मै प्रस्तुता सवेन्द्र कुसुम्या आवाज देती बाटु। ओसका कबिला आज मै अपना के फेसबुक से सभार कैक अपना गजल मुक्तक भावना सुनाक रसपान करेटी बाटु। ओसकै लुआरलमन कार्यक्रम देशका कैय एफएम रेडियो सेफे फरक फरक दिनु समयमा सुन्तीबाटी रेडियो सुदूर संचार बेलौरी कञ्चनपुर, रेडियो प्रभु झलारी कञ्चनपुर, रेडियो पहिचान भाषी कञ्चनपुर, रेडियो पश्चिम आवाज लम्की कैलाली, रेडियो घोडाघोडी सुक्खर कैलाली, रेडियो मनको मजरी पहलवानपुर कैलाली, रेडियो हाम्रो फुलबारी भुरीगाउँ बर्दिया, रेडियो गुरुबाबा बाँसगरी बर्दिया, रेडियो रामगेनु सानुश्री बर्दिया, रेडियो बबई गुलरिया बर्दिया, radio express Nepalgunj Banke, radio Bageshwari Nepalgunj Banke, radio Bheri Birendranagar Surkhet, radio हाम्रो पुस तुलसीपुर दाङ, radio Tharu online Chitwan, radio Sauraha online Chitwan सेफे लहरलमन सुन्तीबाटी। बहुत बा मन के भावना कैसी के व्यक्त करू ई पाना में। बहुत बा मन के भावना कैसी के व्यक्त करू ई पाना में। दिल दिल से चाहनु तुहिन है कैसी के देखाऊ ई जमाना है। 20 बाँस म विश्वासघात करलो गैलो अकेली छोर्के। विश्वासमा विश्वासघात कैलो गैलो अकेली छोर्के। हुइना मै नै हुइना सपना देखेलो मै त रमाई खोज्नु यहाँ। दिल से चाहनु तुहिन है कैसी देखाऊ ई जमाना है। बहुत मन के भावना बहुत बा मन के भावना कैसी के व्यक्त करू ई पाना में। कविला पकैफे मैगर। भावना उठेलरुमै मार्मिक भावना उठेलरुमै काली चरण चौधरी कञ्चनपुर 2 बाणी अब हाल काठमाडौँ कलबाट असक मैगर भावना रह कबिला दिल दिल से चाहनु कहिका कटेला आपन वन पराइल मनैन है तुइने कसिक देखाउ ई जमाना है कहिका विश्वासमा घात के दिलो कहिका मुहार विश्वास घात के कहिका असक भावनामा कटेला काली चरण चौधरी कञ्चनपुर 2 बाणीका साहित्यिक सरस्ता। सुनो सुनो युवा अपन हक अधिकार के बात उठाई। सुनो सुनो युवा अपन हक अधिकार के बात उठाई। चिम्ठ्या का ना बैठी आप गाउँ सुधार के बात उठाई। बोल्ती मजा लगना मौलार थारू भाषा बेलसक पर्था। बोल्ती मजा लगना मौलार थारू भाषा बेलसक पर्था। भाषा कला साहित्य संस्कार सह्यार के बात उठाई। चिम्ठ्या का ना बैठी आप गाउँ सुधार के बात उठाई। सुनो गुनो युवा आपन हक अधिकार के बात उठाई। भित्र से रस रस हमार संस्कृति धुर खम्मा घुनाइता। भित्र से रस रस हमार संस्कृति धुर खम्मा घुमाइता। कुछु करके देखैना बा हमहन जंगरार के बात उठाई। चिम्ठ्या का ना बैठी आप गाउँ सुधार के बात उठाई। सुनो गुनो युवा आपन हक अधिकार के बात उठाई। भाषा पहरना दरंगा कलक साहित्य हो। साहित्य से परिवर्तनशील हो सागर विचार के बात उठाई। चिम्ठ्या का ना बैठी आप गाउँ सुधार के बात उठाई। सुनो गुनो युवा आपन हक अधिकार के बात उठाई। बोलीले नाइ आप शब्द व्यवहारमा उतर्न बा हमन। बोलीले नाइ आप शब्द व्यवहारमा उतर्न बा हमन। समाजमा छिटकल विकृति बौछार के बात उठाई। चिम्ठ्या का ना बैठी आप गाउँ सुधार के बात उठाई। सुनो गुनो युवा आपन हक अधिकार के बात उठाई। कबिला पक्कै फे मैगर चेतनामूलक गजल उठेलरुमै लभ चौधरी अविरल गुलरिया 1 बर्दियाका साहित्यिक संस्था सका भाषा पहुना दरंगा कलक हमार साहित्य कैका सका भावनामा गजलमा कटेला साहित्य से एक ठो परिवर्तनशील सकारात्मक विचार लानी गएका बात उठाई गएका सका कटेला गजल मार्फत लभ चौधरी अविरलजी। कविला यक्रमै म एक ठो एक शेर किलो उठाई जेटी बाटो रचना पठेलाबाट विराज समर्पण व्याकुल विराज जिताही कञ्चनपुर गुलरिया अब मलेसिया कलबाट उहाँका रचना मै असिका आगा बढाई जेटी बाटो। पूर्णिक जुन जस्ता रूप टोहार फुला जैसिन लजालु मुस्कान। पूर्णिक जुन जस्ता रूप टोहार फुला जैसिन लजालु मुस्कान। कहोर से ऐलो कहाँ खुइटो अप्सरा जस्ता मर्लो आँखिक जान। कविला पक्कै फे मैगर शेर उठेल रुमै विराज जुटाही कञ्चनपुर गुलरिया हाप अब हाल मलेसिया कलबाट। वसका मैगर कविला मै फेन्से एक ठो मुक्तको ठाई जैतीबाटु रमेश दंगाली तुलसीपुर 18 डाङ्का साहित्यिक संस्थाजीका उहाँका मुक्तक मै आगा बढाई जैतीबाटु। तोहार खुसीक लाग यी ज्यान बसाई सर्ने बा प्रिया। तोहार खुसीक लाग यी ज्यान बसाई सर्ने बा प्रिया। बिछोड हुई जब अवश्य फे चितामा जर्ने बा प्रिया। मन मुटुमा से मैया गर्नु कर्ती बाटो घाट तिरस्कार तू। मन मुटुम से मैया गर्नु कर्ती बाटो घाट तिरस्कार तू। सम्झबो कौनो दिन तुहार फे आस झर्ने बा प्रिया। बिछोड हुई जब अवश्य फे चितामा जर्ने बा प्रिया। कविला पकै फे मैगर मुक्तक उठेल रुमै रमेश दंगालीजीका। असराहेर हो। हाँ मैं परदेसी कि तू डगरा हिरहु, वे मोर प्यारी तू असरा हिरहु। हाँ मैं परदेसी कि तू डगरा हिरहु। हे लदियाई काहो, हे जमुनी काहो, सात समुंदर नंके ऐकी बातू मैं प्यारी। सारा बंधन टूर के मिल गए गाना में उड़ के। ओए मोर प्यारी तू असरा हो, हाँ मैं परदेसी कि तू डगरा हो। ई चुरिया वो गुड़िया तोहार लागे, ई लहंगा वो फरिया तोहार लागे। ई चुरिया वो गुड़िया तोहार लागे, ई लहंगा वो फरिया तोहार लागे। ए काने के झुमका, ई बाजू वो बंदा, ई लाले जो बंदा नंती बातू मैं प्यारी। सारा बंधन तुरके नील गगना में उड़के। मैं मोर प्यारी तू असरा हो, हाँ मैं परदेसी कि तू डगरा हो। ठाकुर द्वारा मंदिर में माघल हैबी, संगे जीना मुना कसम खैबी। ठाकुर द्वारा मंदिर में माघल हैबी, संगे जीना मुना कसम खैबी। ओ दुनिया के पानी तोहर छलकत जवानी, संभरे के तुदार ऐसी बात मैं प्यारी। सारा बंधन तुरके नील गगना में उड़के। ओए मोर प्यारी तू असरा हो, हाँ मैं परदेसी कि तू डगरा हो। फागुन महीना में तुहिन डोलिन चढ़ैबू, मही पीले में तोहार मांग सजैबू। परदेश बाटु सानु ऐबु कठु कौनो दिन, परदेश बाटु सानु ऐबु कठु कौनो दिन, टुटल छाही मोर घर छैबु कठु कौनो दिन। सपना त रह टोहार लाग महल बनाऊ, सपना त रह टोहार लाग महल बनाऊ, बिग्रल मोर सपना सपारू कठु कौनो दिन, टुटल छाही मोर घर छैबु कठु कौनो दिन, परदेश बाटु सानु ऐबु कठु कौनो दिन। कबिला पकफे मैगर भावना उठेल रुमै अस्मिन चौधरी हाल मलेसिया कलवात। घोरै घोरा तलोक लग्गे सुखर बजार बहु, घोरी घोरा तलोक लग्गे सुखर बजार बहु, तलुवा घुइया कथै अब ऐन बेकार बहु। अस्तित्व हेराइता आस्था हेराइता अब, अस्तित्व हेराइता आस्था ओराइता अब, फल फूल नैते यहाँ ते अन्डक व्यापार बहु, तलुवा घुइया कथै अब ऐन बेकार बहु, घोरी घोरा तलोक लग्गे सुखर बजार बहु। कबिला पकैफे मैगर मुक्तक ढिलरुमै असिराम दंगौर बोनिया चार सिमलना सिमराना कैलालीका साहित्यिक स्रष्टा। तुहार यादमा दिन कतैला बाटु प्यारी, तुहार यादमा दिन कतैला बाटो प्यारी, दिल भित्तर मैया अतैला बाटो प्यारी। जत्रा दुःख ऐल सेफे रमक सामना, जत्रा दुःख ऐल सेफे रमक सामना, तुहिन फोन मसे सतैल बाटो प्यारी, दिल भित्तर मैया अतैल बाटो प्यारी, तुहार यादमा दिन कतैल बाटो प्यारी। कविला पकैफे मैगर श्रृंगारिक मैगर मुक्तक उठेले रुमै विनोद रडगैया मानपुर 8 मजगाउँ दाङ हाल मलेसिया कलबाट। रहर लागल जवानीमा टुहार बुटाव हलिकठो, रहर लागल जवानीमा टुहार बुटाव हलिकठो, कहोर कहोर बौरा लागल छुताव हलिकठो। जर्जाई सक्कु सुन्दरता पस्ता के रैजिबु मैत, जर्जाई सक्कु सुन्दरता पस्ता के रैजिबु मैत, बचल बा आधा बैंस महिजो लुताव हलिकठो, कहोर कहोर बौरा लागल छुटाव हलिकठो, रहर लागल जवानीमा टुहार बुटाउ कठो। कविला पकैफे मैगर मुक्त कुठेल रुमै साहित्यिक संस्था विष्णु कुसुम गोराही 4 दाङका साहित्यिक स्रष्टाजीका। मदुवा मदुवा खोस्टु रोज बुवा, मदुवा मै मदुवा खोस्टु रोज बुवा। चाहे गुरी चाहे अमी, चाहे गुरी चाहे अमी, चाहे सेनका रहे सकासा लगे तीरठू। लाही के तेल मिर्चक अचार बिना दुकान निक लागल बाजार, करखा कराही जरल बटीना, मुर्गी बलते से शुरू बतीना, जार गल भीतर बात आयल ऊपर निमटे मनाइन से टैगरे मचाई। खल्थु पुठम भेगवा, थरुवा मै थरुवा खल्थु पुठम भेगवा। चाहे लाता चाहे गंगा, चाहे लाता चाहे गंगा, चाहे बेल गलुआ क्यों कहे फटाफट पुस्ता हिलाई तीरठू। 1000 के जुत्ता 1500 के पैंट, मुन्टी में तेल लगा के चिट्ठू देहन सेंट, आँखी में चश्मा पुट्ठा में बेल्ट, भूखी न देख के लागल करेंट, नहीं पटी थे साली पढ़ल चिंता उहे मारे हुई नु अब में भेंट। कविला आज कार्यक्रम का मत्था नाक साकल आज कार्यक्रम मै फेसबुक से सभार कैका अपना हुकनक गजल मुक्तक भावना कविता सुनाकर रसपान करिनु असका कविला यी ल्वारहल मन अपना हुकन कसिन लागत सल्लाह सुझाव पठाइ जिन विषय भी सल्लाह सुझाव पठाइन हमार इमेल ठेगाना हो sevendra14@gmail.com, sevendra14@gmail.com वा rpachhaldangoa@gmail.com वा सुन्ती रलक एफएम रेडियो मफे आपन मैगर सल्लाह सुझाव पठाइ सकबी। ओसका आज कार्यक्रम मैगर से ओनाडेली अपना हुकन पे ध्यान धन्यवाद। ओसका ल्वारहलमन कार्यक्रम ह अपना हुकन के घर अंगनासम पुगाखा सहयोग करते रेडियो सुदूर संचार बेलौरी कंचनपुर, रेडियो प्रभु झलारी कंचनपुर, रेडियो पहिचान भाँसी कंचनपुर, रेडियो पश्चिम लम्की कैलाली, रेडियो घोडाघोडी सुखर कैलाली, रेडियो मनको मझेरी पहलवानपुर कैलाली, रेडियो हाम्रो फुलबारी भुरी गाउँ बर्दिया, रेडियो गुरुबाबा बाँसगढी बर्दिया, रेडियो रामगेनु सानुश्री बर्दिया, रेडियो बबई गुलरिया बर्दिया, radio express Nepalgunj Banke, radio Bageshwari Nepalgunj Banke, radio Bheri Birendranagar Surkhet, radio हाम्रो भुज Tulsipur Dang, radio Tharu online Chitwan, radio Sauraha online Chitwan हफे ध्यार ध्यार धन्यवाद। ओसका सक्कु एफएम को प्राविधिक संग्रहण हफे। ढ्यार ढ्यार धन्यवाद देती आज कार्यक्रम से मई कार्यक्रम प्रस्तुता सेवेन्द्र कुसुमिया ओ उत्पादन संगठन राम पछल्लङ्गी अनुरागी हो राजु चौधरी ओल्तार हुती। जय गुरु बाबा। गारी बुआ खैठु चटनी कपुआ, चाहे नोनार चाहे करू, चाहे नोनार चाहे करू, चाहे बसाइल न रहे कपाका खैती रठो। साली हेराइनु ढ्याउरे फिलिम, पैसा भर हो गेल साकु चिलिम, अभी न कथी लाइडो किरिम, जमाना फरक बा के डिहिरिम, लगनु टोहा संग बढ़ल बारिम, गड़बड़ बजा के मैया पिरिम।